का बोलथा सुबह सुबह? गुड मॉर्निंग पूर्वांश। अउ अप्पा। का खाबे? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबो झन के हमर नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, दिन के शुरुआत हो चुके हे, सुबह के 6:30 हो चुके हे संगवारी हो। हमर मन के अभी चलत हे चाय पानी, देख सकते हो। पूर्वांश अभी टोस्ट के साथ खात हे और मैं ये अभी पियत हूँ सिर्फ चाय। तो संगवारी हो, सुबह सुबह ला अभी टोस्ट के साथ अभी चाय पियत हे पूर्वांश, देख सकथो ना पूर्वांश। पले अप्पा। अउ गुड मॉर्निंग पापा। गुड मॉर्निंग पापा। तो संगवारी हो, ये तरफ बनत हे अभी आलू गोभी के सब्जी, देख सकथो। चेम्बर वाले गोभी, अभी गोभी ल उबाल चुके हे, आलू पोइला गे हे, कढ़ाई माड़े हे। और ये तरफ बनने वाला है बाबू बर रोटी, पतला रोटी। हमर घर ला देख सकते हो, ये हरे हमर किचन, नया किचन। और नया किचन के हाल ला देख सकते हो, पूरा पेंटे पेंट अउ चूना उना सब कचरा माड़े हे, सब मोरे कचरा हरे, आधा से ज्यादा मोर कचरा हरे, पूरा पेंट डब्बा देख सकते हो। तरफ एला देख सकते हो, बैठ के मोबाइल चलाथे, काम धाम करे ल छोड़ के। अब पूर्वांश का देखत हे? तो संगवारी हो, फाइनली 3-4 महीना के बाद में भाई फाइनली रेगुलर अभी काम जाने वाला हन। आज पहली बार काम में जाने वाला हन संगवारी, बीच में हो गए रहेन, लेकिन थोड़ा सा पानी वगैरह के दिक्कत हो गई। जैसे संगवारी हो पानी गिरथे, हमर काम में दिक्कत हो जाथे, काबर कि बाहर वाला काम हरे। तो संगवारी हो, आज हमन जाने वाला हन काम में फाइनली। तो देखथन अउ कितना दिन अभी पानी गिरथे, का होथे, का हे, पानी लंबा समय तक गिर गे, ओकर कारण से काम थोड़ा सा बंद रहिसे, अब चालू करबो धीरे धीरे। तो संगवारी हो, अभी काम में जाए बर अभी रेडी हो चुके हन, देख सकते हो बहुत ही बढ़िया तरीका से अभी सूट वूट मन हमर मन के तैयार हो गए। देख सकते हो भाई, हमर मन के कपड़ा अइसने रहिथे पूरा पेंटे पेंट। और ये तरफ अभी पेंट मन ला डाले के तैयारी चलत हे। ये दे पीला कलर। पीला, सफेद, करिया वाला देख ले। बड़े डब्बा में का? हाँ। लाल भी बस में है। एक तो खाली होई तो डाल दे। छोटे डब्बे एक तो खाली होई तो डाल दे। डाल दे, बोला, एक ठो, तीन ठो। बाय। टाटा। अप्पा। तो फाइनली संगवारी हो, अभी पहुंच चुके हैं दुर्ग में, देख सकते हो। अभी अपन जगह में अभी नहीं पहुंचे हैं, जगह में अभी पहुंच गए। अभी पानी वगैरह भरत हे ना, ओकर बाद अभी निकलबो अपन जगह में, जहाँ पेंट करना है। तो संगवारी हो, अभी हमार काम चालू हो चुके हैं, देख सकते हो। अभी साइड में पहुंच चुके हैं और अभी पोताई के काम चलत, अभी मोनू पोतत हे। और ये हरे भाई दुर्ग के जेल चौक, देख सकते हो। ये तरफ है पूरा कसारीडीह वाला रोड, सामने जाहू तो अपन ला भिलाई मिल जाही। और ये हरे जस्ट जेल रोड, और जस्ट चौक में अभी अपन काम करत हन, देख सकते हो। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी एक ठो दीवार लिख चुके हन, देख सकत हो। अभी ये हरे डेमो टाइप के हरे ला, एकर बाद जो कस्टमर फाइनल करही, ओकर बाद से काम चालू करबो। ये डेमो हरे। तो संगवारी हो, अभी आ चुके हन ये जगह मालवीय चौक दुर्ग में, देख सकते हो। अब छात्रावास के पीछे साइड अभी लिखे रहेन हमन कुछ, सितंबर में लिखे रहेन, तो संगवारी हो पानी में एकदम गीला रहिस दीवाल, ओकर कारण से थोड़ा से लिखे रहेन, तेमन धुल गे रहिस पेंट मन ह, मतलब गीला रहिस ओकर कारण से सूख नहीं पात रहिस हे। अब सूख जाही तो दिक्कत नहीं रहे। तो संगवारी हो, हमन थोड़ा सा अभी रिपेयरिंग करत हन अपन तरफ से, कोचिंग वाला कुछ नहीं बोले, तबो अपन तरफ से करत हन संगवारी हो, काबर कि थोड़ा सा जिम्मेदारी बनथे। तो संगवारी हो, देख सकते हो, मोर नाम भी लिखा है देव पेंटर। और आप मन ल एक चीज़ दिखात हूँ संगवारी हो, देख सकते हो, छुई मुई वाला। क्या जादू है, जादू, जादू है। तो संगवारी हो, आप मन के एक बार फिर से बहुत बहुत स्वागत है हमारे वीडियो में। तो संगवारी हो, अभी मैं करने वाला हूँ भाई स्केच पिनर के घोषणा। तो संगवारी हो, कुछ ही दिन में संगवारी हो ओकर मन के स्केच वाला वीडियो आप मन के सामने रखहूँ संगवारी हो, स्केच बना के दूहूँ ओमन ला गिफ्ट, और वो मन ला देबो संगवारी हो, गिफ्ट करबो। तो संगवारी हो ओकर भी वीडियो आप मन ला दिखाबो जब भी देबो। तो संगवारी हो आप मन ब्लॉग में बने रहो। आप मन नया हो हमर चैनल में संगवारी, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो और अच्छा अच्छा कमेंट करे करो वीडियो मन में। तो संगवारी हो आपो मन ला स्केच फ्री में मिल सकत है और आपो मन ह गिफ्ट जीत सकत हो। तो संगवारी हो, सबसे पहले स्टूडियो में जाबो और ओकर ओ वाला वीडियो ल देखथन, जे वाला वीडियो ला अपन मन ह डाले रहेन, अनाउंसमेंट करे रहेन, ओ वाला वीडियो में जाके दिखाथन आप मन ला। आप मन ला स्क्रीनशॉट दिख जाही। तो सबसे पहले देख सकते हो संगवारी हो, आप मन ला जाके दिखाथन वो वाला वीडियो में। तो मैं के झक कमेंट करे आप मन ला दिखाने वाला हन। तो देख सकते हो संगवारी हो, सबसे पहली ये वीडियो में एक, दो, तीन, तीने झक कमेंट करे संगवारी हो। तो एमे से तीन से चार झक कमेंट करे हे, स्टूडियो से नहीं दिखात हे, मैं आप मन ला सीधा यूट्यूब में जाके दिखात हूँ। तो संगवारी हो, सीधा आप मन ला मैं स्टूडियो में लेके आ चुके हूँ और आप मन ला दिखाथन वो वाला वीडियो ला, जेमे संगवारी हो हमन घोषणा करे हन। तो चलो वीडियो ला देख सकते हो, अभी वीडियो में आ चुके हन, देखथन एमे कितना झन कमेंट करे हे। तो संगवारी स्टूडियो में तीन से चार झन के दिखात हे कमेंट, देख सकते हो। सबसे पहली देवा सोनवानी के हवे और बहुत ही अच्छा कमेंट करे हे, मस्त पॉइंट पकड़े हे। और देख सकते हो, और उतना खास कमेंट तो नहीं लगत हे। और लुकेश भाई के ला देख सकते हो, फोटो भेजत हूँ करके बोले बेचारा, हर वीडियो में कमेंट करे संगवारी हो। तो एक ठो वीडियो दिखात हूँ आप मन ला, और शॉर्ट मन ला देखथन संगवारी, सबसे ज़्यादा व्यूज़ कौन से शॉर्ट में गे, वो वाला शॉर्ट में देखबो संगवारी हो, काकर कमेंट सबसे बढ़िया है, ओला भी देख के आप मन ला बताबो कौन से विनर है। तो संगवारी, एमे भी मैं घोषणा करे हूँ, तो ये वाला में देख सकते हो, लुकेश भाई है एमे कमेंट करे बहुत ही बढ़िया से। तो संगवारी हो, जिस प्रकार से तो संगवारी हो मैं सोचे रहे उस प्रकार से तो भाई मन के कमेंट नहीं ने तो वीडियो शेयर नहीं होए संगवारी हो, पर भी से संगवारी हो घोषणा करे हो स्केच के, ओकर हिसाब से संगवारी हो, मैं कुछ कुछ भाई मन कमेंट करे बहुत ही बढ़िया बढ़िया। और संगवारी हो जे मन हर वीडियो ला हमर मन के देखथे और शेयर भी करथे और कमेंट भी करथे, तो ओकर मन के घोषणा करत हो संगवारी हो। मैं ज़्यादा झन के नहीं करत हो, सिर्फ दो झन के करत हो संगवारी हो। आने वाला वीडियो मन में संगवारी हो घोषणा करते जाबो तो और स्केच बांटते जाबो। तो संगवारी हो अपन हमर व्लॉग में बने रहो। आप मन हमर चैनल में नए हो तो हमर चैनल ला भाई सब्सक्राइब करके जरूर से रखो और वीडियो ला लाइक करो संगवारी हो और अच्छा अच्छा कमेंट करो, ताकि संगवारी हो आपो मन हा स्केच जीते के मौका मिल सके आपो मन ला। तो संगवारी हो आज के घोषणा में संगवारी हो मैं करत हूँ संगवारी हो, देवा सोनवानी और संगवारी हो लुकेश कुमार। तो संगवारी हो ये दोनों कोई भाई हर वीडियो में बहुत ही बढ़िया देखथे और शेयर वगैरह भी करथे। तो संगवारी हो कमेंट भी करे बढ़िया से बढ़िया से। तो संगवारी हो एक ये रहिसे संगवारी हो स्केच के घोषणा। तो आपो मन हमर चैनल में नए हो तो हमर चैनल ला भाई सब्सक्राइब कर देव। तो संगवारी हो आज की वीडियो ला यहीं तक रखथन। आज की वीडियो आप मन ला भाई कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस हे। और वीडियो अच्छा लगिस हो संगवारी वीडियो ला लाइक कर दो, चैनल में नए हो हमर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर से जाहू। तो चलो फिर मिलथन आप मन ला किसी नया वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय जोहार।